उन सिंध में जेके असलो का मालिक आहिनि उहे ही आहिनि, उहे ॻोठनि वारा माण्हू। उन्हनि माण्हुनि खे लॾाइण जे लाइ ॿिया दोस्त भले ईअं सम्झनि कि सादा माण्हू हुजनि त सिपाही ॾाढो ॾिंगो आहे, DSP ख़तरनाक आहे, तपेदार ज़ालिम आहे, असिस्टेंट कमिश्नर ॾाढी ज़्यादती कई आहे, रेवेन्यू अमलो ज़ालिम आहे, सो ॾाढी ज़्यादती पियो करे सिंधी ॻोठाणनि सां। तव्हां मां जेको ईअं सम्झणु चाहे सो भले सम्झे, पर कराची में सिंधियुनि खे लॾाइण हिकिड़ी ग्रैंड स्ट्रेटेजी आहे, हिकिड़ी वॾी हिकमत अमली आहे। एथनिक क्लींसिंग जी एजेंडा आहे, नस्ल कुशी, नस्ल जो ख़ात्मो। हिननि इहे तजुर्बा 1 यूनिट जे दौर में कया। 1 यूनिट ठाहे सिंधियुनि जो तारीख़, वरसो, सकाफ़त सभु मैसारण जी कोशिशि कयूं। बाबा केरु कुझु कोन्हे, हिकिड़ो वेस्ट पाकिस्तान आहे, ॿियो ईस्ट पाकिस्तान आहे। पोइ हिननि ज़ियाउल हक़ जे दौर में माण्हू मारिया, मोरे में, मेहड़ में, दादू में, लाखाट में, चांजा ॻोठ में, खैसाना मोरी में, ऐं दहशतगर्द तंज़ीमूं पैदा कयूं जिन सिंधियुनि खे अची मारियो 88 में 1 अक्टूबर ते। मक़सदु छा हो? सिंधियुनि सां कहिड़ी दुश्मनी अथनि? का दुश्मनी कान अथनि। सिंधियुनि सां दुश्मनी इहा आहे जो ही टपड़ सिंधियुनि जा आहिनि, ही वसीला सिंधियुनि जा आहिनि। सिंधियुनि सां का शिकायत कोन्हे। अवी जे दस्तबरदार थी वञो, चओ सिंध असांजी कान्हे, त ही तव्हांजा भाउर थी वेंदा। मसइलो आहे त जेको तव्हांजो माल आहे तव्हांजे खीसे में, तव्हांजे कागज़नि में, तव्हांजे ज़मीन जे हेठां, तव्हांजो पेट्रोल, तव्हांजी गैस, तव्हांजो मार्बल, तव्हांजो जिप्सम, तव्हांजूं ज़मीनूं, तव्हांजा दरिया, तव्हांजा बैराज, तव्हांजा कारूंझर, तव्हांजो गोरखूं, अखि उन्हनि में आहे ऐं तव्हीं उन्हनि जा मालिक आहियो। त धाड़ेल घर में अची घर धणीअ सां छो विढ़ंदो आहे? घर धणीअ सां धाड़ेल जी दुश्मनी कान हूंदी आहे। धाड़ेल खे उन घर जा टपड़ खणणा आहिनि ऐं उन में रुकावट उहो घर जो धणी आहे। तंहिंजे करे ही गाज़ी ॻोठ जो मामिलो न आहे। हिकु सचल ऐं भिटाईआबाद ऐं शांति नगर ऐं हदीद ऐं पिपरी ऐं इब्राहिम हैदरी ऐं लियारी ऐं क्यामाड़ी इहो मामिलो न आहे। मामिलो आहे त गाज़ी ॻोठ खे माण्हुनि खे तशद्दुद कबो, पादर हणबा, कुटबो। त 13 सालनि खां हिननि खे छो तायो वेठा आहिनि? हुकूमतूं पियूं चेंज थियनि, कॾहिं हमज़ो आहे, कॾहिं कोन्हे, कॾहिं आहे परवेज़ लाई, कॾहिं कोन्हे, कॾहिं परवेज़ खटक आहे, कॾहिं कोन्हे, कॾहिं रईसाणी आहे, कॾहिं कोन्हे। सोचो था, अकुल इस्तेमालु कयो। हुकूमतूं पियूं मटिजनि, 13 सालनि खां ही वेठा आहिनि। छो एॾा मिठा छो आहिनि इस्लामाबाद खे ऐं पाकिस्तान जे पार्ट्स दैट मैटर? Why do they love them so much? छो इन्हनि खे रखियो वेठा आहिनि? छाकाणि त एवज़े में ही ॾियनि था कोयलो, ही ॾियनि था गैस, ही ॾियनि था पेट्रोल, ही ॾियनि था ज़मीनूं, ही ॾियनि था मार्बल, ही ॾियनि था जिप्सम, ही कारूंझर कटे ॾियनि था, ही जबल टुके ॾियनि था, ही पेट्रोल कढी थालियुनि में सजाए पेश था कनि त असांखे हुकूमत ॾियो, सिंध जा टपड़ खणी वञो। उन मंसूबे में रुगो हिते जा हुकुमरान न आहिनि, उन्हनि जी पुठ भराई आहे मथां खां, उन्हनि जी पुठ भराई आहे आलमी ताक़तुनि खां। ओचितो बिलाल काका मारिजो वञे, लेडी हेल्थ वर्कर्स जूं नर्सुनि खे मोचड़ हणनि पिया, ॿारनि खे कुटीनि पिया। ऐं अलकरम ऐं सोराब ॻोठ ते जॾहिं सिंधी माण्हुनि जे न्याणियुनि सां बदतमीज़ी थिए ओॾी महिल ई ॻाल्हियूं वेठा कनि। ओॾी महिल ताक़त जो इज़हार छो कोन थो थिए इंतिज़ामिया जो? छाकाणि त तय आहे त सिंधियुनि खे ॿुधायो त तव्हीं कराची ईंदव त तव्हां, हुन चयो हिकिड़े हमरा त टोपी लाहे अचो, हुन चयो त टाल प्लाज़ा त टोपी लाहियो। ही उन्हनि सां, ही उन्हनि टारगेट किलरनि ऐं दहशतगर्दनि खे रोज़ हुकूमत में शामिल थियण जी आछ कंदा आहिनि। रोज़ उन्हनि खे चवंदा आहिनि त तंहिंजे करे ही रोज़ उन्हनि खे चवंदा आहिनि त हुकूमत में शामिल थियो। ही तव्हां सां गॾु न आहिनि, ही अफ़गानिन सां आहिनि, ही बेंगालिन सां आहिनि, ही बर्मिन सां आहिनि, ही बिहारिन सां आहिनि, ही सिंध में हमले आवर हर माण्हूअ सां आहिनि।
उन्हनि खे घुराईंदा वज़ीर आला हाउसिस में, उन्हनि खे आजियाना ॾींदा, उन्हनि खे पतका पाराईंदा, उन्हनि खे इजाज़त लिखी ॾींदा त वञी सिंधियुनि ते हमले आवर थियो। तंहिंजे करे इन मंसूबे खे रुगो तपेदार ऐं मुख़्तियारकार ताईं महदूद न रखिजो। ही फेस सेविंग आहे, ही कॉस्मेटिक सर्जरी आहे। माण्हू पोड़ो थींदो आहे न, पोइ अरबपति पोड़ा थींदा आहिनि, पोइ चप छिकाईंदा आहिनि, हीअं सर्जरी थींदी, गिल मथे थी वेंदो, अखि वॾी थी वेंदी, भिरूं ठही वेंदा, मायूं कराईंदियूं आहिनि, मर्द कराईंदा आहिनि। पाण खे 60 सालनि जो माण्हू वरी 40 सालनि जो लॻंदो, मिड़ई आरज़ी, वरी 2 महीननि खां पोइ वरी चप लटकी पवंदा, वरी गिची लटकी पवंदी। ही तव्हांखे हींअर माण्हू कढंदा, चवंदा फलाणो सस्पेंड थियो, फलाणो सस्पेंड थियो, तव्हांखे ख़बर ई कोन पवंदी। महीने खां पोइ हुनखे पोस्टिंग मिली वेंदी, को लाड़काने वेठो हूंदो, को जैकबाबाद हूंदो, को शिकारपुर, तव्हीं ख़ुशि थी वेंदो फलाणो सस्पेंड थी वियो। मुतालबो सस्पेंशन जो न आहे, मुतालबो आहे हिननि ॻोठाणनि खे इन ज़मीन जा मालिकाना हक़ वज़ीर आला सिंध पाण अची ॾे। वज़ीर आला सिंध पाण अची हिननि खे मालिकाना हक़ ॾे। सिंध जो वज़ीर आला अचे ऐं सिंध जे हाई कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट जा जस्टिस साहिबान किथे आहिनि? माय लॉर्ड्स, वी हैव बीन लुकिंग फॉरवर्ड टू यू. People of Sindh have been expecting that you will play a vital, important and constitutional role. Tami kithe ho? Tami, why don't you come forward? Why did you call record? Why did you ask the concerned authorities that why you have been doing this? Why don't you are there to protect the constitutional rights under Article 4, 19 and 14 of the Constitution of Pakistan? Tami kithe ho? चीफ जस्टिस साहब, सेशंस जज किथे आहे? हिते जी इंतजामिया जे ख़िलाफ़ सेशंस जज, हाई कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट किथे आहिनि? तंहिंजे करे ही डिघी वेड़ आहे, ही रुगो गाज़ी ॻोठ जी वेड़ न आहे, ही सॼे सिंध जी वेड़ आहे, ही सॼे सिंध जे हक़नि जी जदोजहद आहे। उनखे गॾिबो हींअर असां मुशावरत कई आहे, मूं ज़ैन शाह ॿियनि दोस्तनि, इंशाअल्लाह 1-2 ॾींहंनि में 3 या 4 तारीख़ सॼे सिंध में मुज़ाहिरनि जी काल ज़ैन शाह ऐं ॿिया दोस्त गॾिजी ॾींदासीं। ऐं हींअर ज़ैन शाह दोस्त तव्हांखे ॿुधाईंदो बि, ऐं असीं कोशिश में आहियूं त सॼे एंगर खे आम माण्हुनि ताईं खणी वञूं, उन्हनि खे ॿुधायूं त पंहिंजे वतन जी हिफ़ाज़त लाइ तव्हां सभिनी खे रोल प्ले करणो आहे। ऐं कराची जी उर्दू मीडिया खे गुज़ारिश पियो कयां, असीं सिंधी त को बि आर्मी पब्लिक स्कूल थींदी आहे, असीं ॾिया ॿारींदा आहियूं। शाह नूरानी ते को एहतजाज, को माण्हुनि ते बम धमाको थींदो आहे, असीं ॾुख में हूंदा आहियूं। को ॿारड़ो क़तल थींदो आहे, कंहिं न्याणीअ सां मोटरवे ते रेप थींदो आहे ॿिए सूबे में, असीं हुनखे पंहिंजी भेण माउ सम्झंदा आहियूं। का नंढड़ी ज़ैनब क़तल थींदी आहे कसूर में, असीं चवंदा आहियूं असांजे बचनि जो, असांजे कुख जो हिसो हलियो वियो। सिंधी माऊं कुटिजनि पियूं, मथनि ते हुननि जे लठियूं पियूं वसनि। किथे आहे पाकिस्तान जी उर्दू मीडिया? किथे आहिनि उर्दू चैनल्स? किथे आहिनि इंग्लिश मीडिया? किथे आहे क़ौमी असेंबली? किथे आहे सेनेट? किथे आहे वज़ीर आज़म पाकिस्तान? किथे आहे शहबाज शरीफ़ ऐं किथे आहे आरिफ अलवी? आरिफ अलवी हिन शहर जो आहे, शहबाज शरीफ़ हिते ईंदो आहे, उहे किथे आहिनि? वज़ीर आला रुगो ज़िम्मेदार न आहे। बिलावल साहब किथे आहे? शहबाज शरीफ़ साहब किथे आहे? आसिफ ज़रदारी साहब किथे आहे? सिंध जा सूबाई ऐं वफ़ाक़ी वज़ीर किथे आहिनि? जेके क्लिफ्टन में रहिया पिया आहिनि, डिफेंस में रहिया पिया आहिनि, उहे किथे आहिनि? तंहिंजे करे सिंध जा माण्हू नंढड़ियुनि ॻाल्हियुनि जे पोयां न लॻो। फलाणो करे वियो, हुनखे लपाट लॻी, ऐं सोचो वॼु असांजो कमु थी वियो, कमु कोन थियो, ही ॻोठ ठाहींदा वरी ॿियो ॻोठ ठाहींदा। तंहिंजे करे हिकिड़ी डिघी ऐं तवील जदोजहद लाइ तयारु थियो, ऐं जे साबित क़दमी सां बीठा हूंदव त कराची, सॼी सिंध, दरिया, समुंड, बयाबान, रेगिस्तान, पहाड़ सभु मोटाए वठंदासीं, सभु असांजा हूंदा। जीअं सिंध। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk